सरदा भवानी राख सभ बीच बानी के कि दोनों हाथ जोड़ी पड़ी पैया हो मैया और की बुधिया के हीन बानी दुखिया में दीन बानी ना पूरा पढ़नी पढ़ैया हो मैया। चलिए आई चंदन सागर एंटरटेनमेंट से जितने भी श्रोता बंधु देखत बानी सब के छोट बालक चंदनवा की ओर से तहे दिल से हार्दिक हार्दिक अभिनंदन वंदन बा। एगो भक्त बिना वाली मैया से गुहार करा था कौना भाव में और की सरदा भवानी परी और पैयान हो ए मैया पर कदनैया उमेश भैया और की सरदा भवानी परी और की सरदा भवानी परी और पैयान हो ए मैया पर कदनैया